सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 71 लोग के पद्म पुरस्कार देलन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन, गंगा पथ के विस्तार बक्सर से मोकामा तक कइल जाए। आतंकी हमला के लेके जम्मू कश्मीर विधानसभा के विशेष सत्र बोलावल गेल, जेकरा में मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला हो गेलन भावुक। बिहार प्रशासनिक सेवा के 22 गो अधिकारी बनतन आईएएस। 6 दिन में पाकिस्तान से 1000 से बेसी भारतीय अपन देश लौटलन। सेंसेक्स 1005 अंक के बड़गर उछाल लगौलक। कांग्रेस नेता पार्टी लाइन से हट के बयानबाजी न करथन, कांग्रेस पार्टी के दिलक निर्देश। जम्मू कश्मीर में 35% सैलानी अपन बुकिंग कैलन रद्द। समस्तीपुर के मधेपुरा गांव भीर ऑटो और ट्रक के टक्कर में 2 गो शिक्षक के हो गए मौत। 16 गो पाकिस्तानी यूट्यूब चैनल पर भारत लगौलक बैन। फ्रांस भारत के दे तक 63,000 करोड़ के 26 गो राफेल। फ्रांस, स्पेन और पुर्तगाल में भीषण ब्लैकआउट, लोग हो गए परेशान। गाजा में इजरायली हमला में 27 आदमी के है मौत के खबर। कल बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आ सकहत गया। खेलो इंडिया गेम्स के करतन निरीक्षण। गुरुआ थाना में करावल गेल गुंडा परेड। 30 से बेसी लोग होलन शामिल। अतरी के मलाही गांव फिर गिरल बिजली के बड़गर टावर। बिजली आपूर्ति में हो सका है बाधा। आओ अब कुछ खेल के समाचार। बिहार के 14 बच्चर के वैभव सूर्यवंशी राजस्थान रॉयल के तरफ से 35 बॉल में जड़ दलन शतक, जगह में 7 चौका और 11 को छक्का है शामिल। आईपीएल अंक तालिका में अब बेंगलुरु नंबर 1 पर, तब धोनी वाला चेन्नई अभियो है सबला नीचे नंबर 10 पर। ईपीएल लिवरपूल टेटनहैम के 5-1 से हरा के जीत लेला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिल का है कि 2 मई तक बिहार के कई जिला में आंधी पानी के साथ बिजली भी चमक सका है, ठनका भी ठनक सका है। बस ठीक, चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।